मलाकुल मौत ला शुहज़र अली दीदार उसकुन से शत तंगीर गोला अली थो नार स्ट्रोको मुजदगानीन ले मलाकुल मौत नला जिंदगी रसमत क्यांग स्ट्रोक यो मल ओह नारे निस जस्पा खोजो ngala थोंगत थो मना ngasi de khoshinu निस जस्पा खोजी दीदार सोफी de khoshinu ngari stroke po kyanla phaktabla kyanla pyun ngir gowosi ni stroke po phaktabla kyanla pyun min kyangi ni stroke pyun gosmet अस्सलाम वालेकुम सैचन टाइम चैनल कना प्रोग्राम वापा से सोनलुक नमुती कुंजुगबस लखुरे यति चुकी बा मंजूर नजर थनसत उदयामा दितंगा मत हतकन गंगे यति यले कैसल कोन दि प्रोग्राम पदुन प्रोग्राम पे गए से वापा से शेरी अदबी महासिन को लुक सिंह प्रोग्राम में जुनता शेर मेबियों अदबी शख्सियत वजीर फिदा हुसैन माया कुरिफिया पुलत्र से दों तमलन को निदान थनचुस दिनी प्रोग्रामिंग ऐसे बाबासी अशार कुन शेर कुन यानी खोर खार कुन का माशरी का दबन म्यूं का साम से असरअंदाज सोंस जेर भी लुक्सिंग वजीर फ़ियाकुलत्रे से दों तमलन को निदान थन चुकी प्रलुक बेखन गुआना वजीर साहब इरी अंचन शजेजू यहाँ से दो कसलूं बाबा सर्विस पिया अशार कुन यानी खोर खार कुन का मती म्यूं का साम से असरअंदाज सोंजो सैचन टाइम ला नाबे हन कुल तहन कुन गामी खदमती नोंगा वजीर फिदा हुसैन जू न सलामी बल्टन पर कबूल सोंशिक व अब्बास बारी नो या प्रोग्राम ची बल्टन लखुरे इति खदमती नो हाजिर सोंसत व अब्बास अशार कुनिसी ngati म्यूई अकीदा ना म्यूई छसलुक ना दो भी चांद से असर सो बारी नो जावत जू कि देवखला ngati माशरो पूरा अनपढ़ सबक में ये ड्रोंग अखन कुनिसी ची जहना यो लम्यों से छस पिन पा यो अकीदा खुरदुक पिन पा देवख सिग्नु एलुम met pi shobu mishes pi देवख po bi nu babasi si ay monge tembo ay monge muqampo konge rutbo chinzerbo myon la nguzin guchus ये भी फरी म्यों दूसरा ची मुश्किल ची सोहना खुदा ला ची तकलीफ ची सोहना ची मसले सोहना रे आइमों थाला छिल ना नो दक पे बले मत ना रे इत बे इन्ना मातम बे इन्ना देह गो वैसे सा तमरुक ची खेर भी दक पे बले मत खन कुनिसा दो दे अकीदी मजबूती पुख्तगी अलामत बाबा से आइमो मुकाम पो मती मुश्किल गामी नो दुनिया न आखरत निस्कोई नो मती मुश्किल कुल हल बेहन पो ये चस्पा खोजो इन जरबो बाबा से खुरी कलामी नो खुरी कसीदो इनो म्यूं ला छुच्चुस यत पना म्यूं अकीदो दिसे मजबूत सोसत कि अहले सुन्नत अहले हदीसी गा आलिम ची ओ से मती म्यूं ला तबलीग व्यस्त नारे कौन छस पमत देह साप मजबूत दिरिंग तक शियासु या अहले हदीसों से या अहले सुन्नत इन लोग से जरबी दिरिंग तक रिकॉर्ड चिमत दो गामा बाबा से कसीदों में म्यों असरात सोफी दे वजह पोई बाबा से म्यों लंगोजिन को चुस की जस्पा खोजों में मुकाम पो ना थेम्बो ना थोसलुक पो चियत जरबो अकीदो मजबूत बस अकीदो पक्का बस बाबा से कसल जमात या अली जरबो दुसे में शिस्न सिंगा सेंग जरब स्किस भी जकला यारी मिंग पो स्ने का नाला बांबस हाँ शेस्पा खोजा दुसे nga या अली जरबो में nga शिस बिल्दा ला ये कब्री न सहालन की देवा अखला गदान ला अति जबान बनगत लेकिन ngari qabri nusanga sei nusanga iri menta khulen min do chalen min zerbana skes pi waqt po bino chok naskya nangis nei nu bam po bino iri menta khuni nei nu kos tafin debi wajah se ha du ngasi sei nusa iri min polen min yo chok po garsina yambor gwein thone ni ngir gwein nasrok po byung mayot
Yan ce şarap po tum sana eon ir galuk po qebesat. Qeybesat. Yani ये garsine yan bo irir galuk po ngir gwein utaniyet bin. जिस तरह गर्सी ब्यूं से मिवा चोखबो यानी रुए ससी सला de garsu kedet. Yono चोखबो इrir galuk posa ngir gwe sasi sala gwe na kere kami zermon tani fiakbo ngir sasi sala irir galuk po kede yet bin. और यरी गलुक से यरी मोहब्बत शराब पोसा थुम सना yung ider galuk po nga kebe sa tapin pasta pindong wana sharap po si sa rugoy sahtis sala asar be yono tsokh po yiri muhabbat po sa ya malsala ka salbi ngaju hatifi ghebi ali stot khong ngala khokping boret borbana alam langa zerfom kide kure koret wana yeristot kong ngala hati bisingi zehni ngi khlapin utamin debi asrat po chin debi wajah po debi asrat po chin zawana ngazar phong alam la kide koret har jagah ngazar phong zarat duse ngati balti ge hazrat na deha baba se guldasto metpi baba se kalam metpi na chimiduk मजलिस में दुख दो गामा चस्पा हो जाए यरी वजह से यानी या मलसल कसल भी मत बख्सपना रुस्पो चमत ना पा मत नसीर गो बयान नचोस क्या हुसैनी साज लरियोस अब्बास अली से अनबर ले अब्बास क्या कमजोर सों से क्या रगस है किरी बख्सपना रुस्पना गामा जत से शना बख्सपा रुस्पा गामा जत से زده کام بیان چخصون سید این نسا کام حسینی سال داریوس عباس علیس عباس سی یری استاد دونگا ما نسی دچه کمزور سو نسا نا یری استاد کون زرمت پانگا میدوک بید یا مالسلا کسال بیوادجو علی الله پاگیگا سمسنا رشک کریمیون نی خوجی استاد کا کایک ناسی درون ساز بسید ما میون لا دخسرنی خوجیست و کم همون مزر بس یاد دو چاز بنا دیست و کن ذهن ناره میون علی الله پاگن علی لا خدا حضرت دبی فری یو صح و یا ملسلک اصل بیوم جو منتخی برکدی کا عالم سوی شاه مردان علی سخی کا فدا یریل صحما اسم पे منتخی de برکلا di alam pugama soneniyet bin wana desh shah mardan ali sakhi khafida yo tsohpo ya malsela kasal bimatjo yari ming len moloston ge amal na drazere kwana ngom set sil mabakh nasi amalis ngamchi sa ngi cheng yo tsohpo या मलसला का सलबिमत अली मंतख प वजहुल्लाह दी सूरत पे मानी यानी अली मंतख प वजहुल्लाह पो दे सूरत को भी खुदा से दन चुकी दे सूरत पे मानियो कांग वजहुल्लाह यानी अली सूरत को वजहुल्लाह यानी खुदा यकदों अली नो चितोंगे जबाना दे नो खुदा यकदों को तुम खुदा सिफात कुन अली नो तुम خدای قدرت کن علی نتوان خدا تو میر گلون پینو خدا تنی نشانی یو چخپو یا ملسل کسل بیوجو ملاک الموت لا شخزر علی دیدار اسکن سے شد تنگیر گولا علی تو نار استرق پو مجدگانین لی ملاک الموت نلا زندگی رو سمت که استرق پی موافقو بینو نیست اسپا خوجو بی دیدار گویل نم گوانا nga نیست اسپا خوجو بی دیدار پو ناس کم سشن یو تو کان لا شان شحمو ملک المول لا شخزر اسرائیل لا شحمو شخزر nga علی دیدار پو کم سشن یو اگر ملک الموت نی کان نی سرخ یو مل اوه ناره نیست اسپا خوجو ngala thongat thomana nga si de خوشینو
نیست با خوشی دیدار صوفی ده خوشی نو نریستروک پو کانلا پختابل کانلا پیون جو نیر گوسی نیستروک پو پختابل کانلا پیون مین کانی نیستروک پیون مرگاسمت نیر گوسی ده خوشی نو نریستروک پو کانلا پختابل نیست با خوشی دیدار صوفی ده خوشی نو پختابل پیون سمین یا مال چلا کسال بیام جو با باسی یاریر گلوکسی چامپو دو مرفوبک نی حسکه حسنه نزدوگی مکچو عباسی آبروی عباسی دوم چلپو چین آبرو چین حسنه نزدوگی مکچوین اور یریر گلوکسی ده چامپو سی نی دو مرفوبک جو نی یا چلپو پورا بک نلا خوشی بک ده نه یا مال چلا کسال بیام جو خدا استرونست خدا گتسوک یریستوت کن خلوانتانا دبا ناستوت بنا چتست شه مشکل کشارخسی شسپا خدا یریستوت کن خلوان ناسی اگر شیرینو بیان بیستناره خدا استرونست من نا خدا گتسوک یعنی خدا زرتسوک جو و نا دفری نا یریستوت کازر با چتست یا شه مشكلة يا على رخص بس وندوين جو بلتستاني معاشرو بها وعباس قصايد كوني سامس أسرات سوزبو يجو خداي فاريج وزیر صابری از جو سرمو यहाँ से शेर कुन से जरन बाबा से अशार कुन यान ये खोर खारी म्यू एक ताम चा सरंदाज सो जरबो ट्रक सल बसे ngati program la takan kun la thon chus guana म्यू कुन ओमी प्रोग्रामिंग ऐसे बाबा से इकबाल जरे रोमी दो जरे हो स्टूडियो अशार कुन कसल बियो से यत जरत दवी लुक्सिनो वजीर फिया पलत्र से दों तम सिर कुन दो तमनन कुन निदान थन चुपी फ्ललुक बेकन दुसंग याले इजे शजबस यजो खुदाई फकरिंग